देश देश काल काल परिच्छिन्नायै नमः परिच्छिन्नायै नमः देशकालपरिच्छिन्नायै नमः देशकालपरिच्छिन्नायै नमः सर्वगायै नमः सर्वगायै नमः सर्वमोहिन्यै नमः सर्वमोहिन्यै नमः सरस्वत्यै नमः सरस्वत्यै नमः शास्त्रमय्यै नमः मय्यै नमः शास्त्रमय्यै नमः शास्त्रमय्यै नमः गुहाम्बायै नमः गुहाम्बायै नमः गुह्यरूपिण्यै नमः रूपिण्यै नमः गुह्यरूपिण्यै नमः गुह्यरूपिण्यै नमः सर्वोप आदि विनिर्मुक्तायै नमः विनिर्मुक्तायै नमः सर्वोपाधिविनिर्मुक्तायै नमः सर्वोपाधिविनिर्मुक्तायै नमः सदाशिव पतिव्रतायै नमः पतिव्रतायै नमः सदाशिवपतिव्रतायै नमः सदाशिवपतिव्रतायै नमः सम्प्रदाय ईश्वर्यै नमः ईश्वर्यै नमः सम्प्रदायेश्वर्यै नमः सम्प्रदायेश्वर्यै नमः